राम राम जी सबने। तो आज का व्लॉग में आप सबका स्वागत है। तो आज का व्लॉग कुछ न्यू है कि कंफ्यूजन चल रही है अक भई कौन बस में जावेगा, कौन स्कूटी पे, कौन कट्ठे जावेगा, कौन अलग अलग। क्योंकि आप सबने, मेरी माँ भी आ रही थी और मेरी मौसी भी आ रही थी, और दोनों का रास्ता एक है, बस एक कैथला है, एक रास्ता में पड़ा है। ये दीपक जावा था, उसने कोटा कुछ काम था, कणक कुणक ल्यांदा होगा वा, हमने गेहूं लेणी थी। अंकु पहले आवेगा कि मौसी? पता नहीं, बात फाइनल कोनी होई है कि भई अंकु पहले आवेगा के और कड़ियां तै ले आवेगा। बाकी न्यू कह रहे हैं कि भई दोनों ने ले जाऊं इन्हें मैं, फिर एक ने कोटा तार दूंगा, एक ने बस में बिठा दूंगा। न्यू कुछ बात हुई थी, बाकी देखांगे कौन कौन जावेगा। फिर न्यू बोल्या, न्यू को तू भी चाल। तो देखेंगे मौसी के रहेगा। इब वार हो रही है, इब के तो जाऊं के नहीं है, कोई आवांगे, के करा? चल देखांगे भी जाके, वो तो जाके उरा एक बार नहा लेंदे उसने, फिर उसके मुंह की लेंगे, बाकी के करेगा। फिर मेरी मौसी ने बोली, कबा तू रह के नहीं आंदी मेरे धोरै? फिर मेरी माँ ने बोली, रहूंगी बे 2-4 दिन बाद। मेरी मौसी ने भी ले जा कैथल। फिर मेरी मौसी धोरै फोन बाजेंगे कि वो गोबर पाथना, इब न्यू करना, वा करना। रह के तो कोनी आई मौसी। जून की छुट्टियां में रहे ये। मेरी मौसी न्यू कहेगी, "ईब तो मेरा बट्योड़ा जड़ा, ईब जून मना पूरा भी तो करना हवा।" जून में गर्मी पड़ेगी घणी। तो जी मैं भी हो ली हूँ तैयार, दीपक ने तैयार कर ली, बोली क्या हो ले, हो ले तैयार की मैं नहीं कहा, चल कुछ नहीं होंदा कहा। और कहा आंडे आइए मौसी ने और न फेट आइए, रीना और न फेट आइए कहा, पूरा पड़ी पड़ी कहा, भी तो बोर हो जावे। मैं कहा चलो ठीक है जी, जब पति देव ने ऑर्डर दे दिया फिर हम कहाँ रुकने वाले हैं। मैं ठीक है भई चल। और मेरी माँ का देखांगे के करेंगे, हमारे गैल ऑर्डर रहेगी के इसने बस में बिठावांगे कि इसने छोड़ के आवांगे, भी पक्का इसका बेरा कोनी के रहेगा के नहीं। अपना तो पक्का है, अपन तो चले, अपन ने पहले ही वाला सूट, क्योंकि रात हो रही है, अब कौन देखेगा ना, इतने हैवी कपड़े पहरे जांदे, सुत्ती सा पहर लिया मन तो। ठीक है पापा, छोड़ आवा मेरी माँ ने। ले ले राम राम कर दे, राम राम समधन ने। आप कर ले, तुम सोच ना करो। चल रही माँ, मम्मी, छोड़ आवा फिर, मेरी मौसी ने भी छोड़ आवा, इतनी भी नहीं। आंडे आओगे, सही कहा है। और बाकी कलर एक नंबर का आवे माँ सूट का। इस फोन में हो रहा है, ऊं बड़ा फीका लगे। गाढ़ा कोन, पीला होगा पर माँ। सूट तो खले इसका, बड़ी बीमारी हो रही बेचारी, बीमार घणी रहा है। मोटली तो बीड़ियां खातर लवा रहे आ। तिजोरी है यार। सही कह। डबल डबल है। देख, वही चीज कर रहे हैं, सूखा बटुआ देखा। कोई नहीं, भर देंगे, बटुआ ना भर देंगे, ला भरू के। ना बेटा, भरो। भरे, थारा भरा तो मेरा भरा। बता दिए, टेंशन नहीं लिए मोटली। मैं भी लुआऊंगी गोजी। चोर। चोर पड़ गया। अच्छा, मोटली चोर है क्या? चोर है। देख ले, मैं डांट मारा। चोर गोजी है, चोर गोजी। छोड़ आऊँ, और मैंने थोड़ा सामान भी लेना, क्योंकि गेहूं लिए उड़ा मेरी मौसी हमने, गेहूं उरा तो थे कोनी का है, बोए को रखे थे, तो ये वो अपना मोल लिए, गेहूं मैं भी जरूरी लेने, ये गेहूं अपना तो पूरा पाटना था, तो चून मोल का लेंगे, उसमें कै दिन ले आवांगे, महंगा खाना पड़ेगा। मत ले जे। पक्की बात है, चाल पड़ेगी। कि न मानता ना कवे। माँ ने नहीं, माँ सलाह देंदी हो तो ले जाने की पक्का ले जाऊँ। देखिए, ले चाल तेरी, देखिए मुंह। आए, आइए रे मेरे लाडो, आ जे। चल लगा। फोन में करे, तेरे को चल। दे दे। हाँ, पी ले। देख ले, मेरा तो कितना लाड करे पापा दीपांशु। माँ, मेरा बहुत तरस करे, मेरा पापा करे मेरा तो। यू, अच्छा। चल भी, चल। बैठ ले गाड़ी में, जा। दे, निप्पल दे दे। मैं वो प्या दूंगा। गिलास में प्या। तो वो पी ले। ए, पानी पी लेगा वो। चलो। बाय, कह दे तेरी माँ ने, जाओ। आ जाओ, आ जाओ, फिर चलना। गए। ये भी इतना कौन बुद्धि। पापा। चलो बैठो। ओह my God. मिलन का सीन। मिल लियो, मैं गिर गया आंधी। इब भी गहरी टेंशन में जाते हुए मौसी जी। तो समझण, असली समझण तो ही मिली है। असली नकली का तो बेरा ना, दिल होना चाहिए। दिल बड़ा कोनी। ए माँ, असली समझण तो तेरी बोड़ी है, मोटड़ी तो नाम नाम की है। सही बात है। मामी से क्या है? सही बात है, और के? नहीं बता। दुनिया अपना भी तो जीता है। सही बात है। कुछ नहीं लगाना। के लगाना है? थोड़े बहुत मौसी के हैं, इसके कोनी। माँ, सारी मौसी तेरी है, सारी माँ तेरी है, तेरा खुला दिल है। ना मेरा क्यों है? मैंने आपको करया कोनी बेबे। वे मेरी ननद बैठी देखे। और देख ले बेटी। ठीक से। बैठिए माट के। जल्दी आंदा होगा। और हाथ लाएगा ना। आजमा कर ले, बोल। हाँ, तोड़े ना भाई। गोला भाई। अरे माँ। और? अरे मैं कपड़े भी ले रही। कपड़े ना, खेत ना, बरात में जाना है। तो जी हमारे पापा जान लग रहे हैं, मर थक गए। देखिए कि राजी हो गई ना, देख। तो जी, इब लिया हमने ठंडा और पॉपकॉर्न। भूखे मर गए थे, 500 रुपये थे। इसका पानी गाल दे पहले, कद का लाग रहा है। 500 दो। वाह, 500 दो। मने ये मौसी कहती 500 दो, मने अच्छे मेरा मंडला का। ठंडा ही है ना? भाई, ये मेरी माँ नु कहा, मने बिठा दो बस में, इसका इतनी तोड़ हो रही है। आराम नु कहा, मारा गिल्ला चालो डर रही है, सवेरे जाइए, रात सवेरे फिर आओ। तेरी यार कसम आ, मैंने कोई नहीं जाया जावे। कल सवेरे उठूंगी, फिर रोटी खाऊंगी, फिर टाइम लग जाएगा मने। ये तार दे माने, उरे। उरे को तारा। बस स्टैंड है, ना, ना, नु कुकर तार दे। मेरी माँ देख रही, माँ कुकर का है। देख रही, माँ कुकर करे, तेरे गेला बुला के है, ये माँ। आज मन्ने तार दी थी माँ रोड पर। तार दे। रिंकू ना ओड़ा तेल खत्म हो गया हमारा ओड़ा। हाँ। और ओड़ा तार दी मैं। बता। नु कहा मैं तो जाऊं बस मैं, नु कहा तो आ जियो। मैं क्या मांगूंगा दे? अच्छा, प्रैंक करे था। हमने कौन देखा? तो भाई प्रैंक करे रिंकू ने मेरे माँ पे तकड़ा। ये देखियो कौन सा चैनल पे? रिंकू रेड्डू व्लॉग वाला चैनल पे हम भी देखेंगे। मैं तो खड़ी कर दियो। अरे माँ, बाय बाय। मैं बैठाया भाई। अरे। रिंकू बैठाया हुआ है। ये मेरी माँ गई बस में। बस की सवारी बढ़िया है। हाँ, ये देखो, मुन्ने बता दियो। माँ फिर उनको बोले, ओड़ा तो बैठा दियो, पाई था कुंडरी का, कुंडरी का। रिंकू गया के? जी, मेरी माँ बैठा दी हमने बस में, और ये मम चल दी है कोडा का नहीं, मेरी मौसी और का घर, हाँ। बाकी कह रखे थे ना उनको और अम्मा, हाँ। और आया कौन रखा? पागल, सरप्राइज देंदे, तू भी पागल है। मौसी ने थोड़ा का बचदी कोनी, थोड़ा बता दे, यू एन बढ़िया सरप्राइज देंदे वे। मेरा भाई की भी। उन्होंने कहना, मौसी तो हमने बस में बैठा दी। ये कह दे। ले दे फोन। उनके तैयार रहो, देखियो। ना, तो बेरा है, ये फद्दू बना दे। हाँ, बेरा है। दो फोन। जोर की मारे। तो भाई, वो दोटा जान लाग रहा, वो पछाण कर ला आदमी ने, वो बोला, मार दे, आगे, वो आगे, आगे। पीछे ले रहा गाड़ी। आगे अड़ गया। मौसी फिर अड़ गए तो। मौसी, क्या किया जाए? हमारी को तो डर लग गया भाई। उतर ले। तो ना उतरी बे। रिंकू पर गया, रिंकू ने टकर गया। मस्ती। हाँ। आजे भीतर जाना है, ओड़ा कौन जाना? तो हम आ गए हैं मेरी मौसी का। ये भैंस बंध रही हैं। ये री ने। हाँ। दे आड़ा सही हुआ हो तेरी, हे तन्या। बेटी है। ये मिलेंगे गले, देखिए वो करो। ओहो। आ ले। ये। हाँ, प्रीति। हम तो ऐसे मौसी सरप्राइज देते हैं। मन्ने तो ना था मौसी, मौसी है। जी पहुंच गए हैं घर, बाकी रीना पार्टी राख रही है, ये कूलर ले आए हैं। मैंने सुना था कूलर ले आए, मैं चल पार्टी लेके आया हूँ आज तो दूर घर जाके। सही बात है, देवांगे पार्टी। ऐ लवन्या, ठीक करे नहीं, हम आ गए नहीं। मौसी तो ये भाव है। ठीक करे ले आई। देखियो इनका कूलर पर। फिर ये के कवे थी तने? साफ करनी तो कोनी थी। नुकसान कर दिया तने। तो जी कट्टे हो गए तैयार कणक वास्ते और ईब आया है जमींदार। देखो बटोड़ा जला पाछा बेचारा की किसी हालत होगी। कड़े सी तो जल गए बाल। माई बटोड़ा जल गया। मैं ले लूँ। ये हानी सिंह। उसमें बना लिए बढ़िया वाला दूध में। प्रीति, तू भी चल मारे गले। कित? पागल, कहाँ कंडेला तो चल ले। की गिर जाए, दू बोली टाइट दीला। कोई नहीं, रह लूंगी। अंकु तो रह लूंगी, तो कूलर ले आया यू मेरे खातर। सही है। के रह जान का। जान का इब्बे तो क्यों भी नहीं, कह ले मम्मी। इसने मेरे के लिए बहुत बुरी करी, रात इतनी बुरी करी, ना तो मैं कपड़े ले रही, ना मैं कुछ सामान ले रही, और इन्हें नु कहा था जाका आना है बस, और इन्हें कहो रहना पड़ेगा। के करा, माते आएगी। टंटना। माते कैसी हो? दादी, मना करे। दादी। या मैं दादी जाती। आज नु कहा है, मेरी बहू ने बोला। और अंकु आज रोटी पाउन लाग रहा भाभी खातर। हाँ, मानी। तैर गया यू। तैर गया, मस्त खड़ा यू। इसने तकड़ा धोखा करे हमारा गले इस बंदा ने, देख इसका चेहरा कैसा है। पहले तो नहीं बोला। अरे देखा, सुन तो, नु बोला, भाभी आओगी कटिंग कराया, बीरवारी ने बाला कटाया। देख ले दादी। पहले तो नु बोला कणक से, फिर नु बोला कांडा कोनी, मेरा निके। दीपक तो ना बात हुई यार, दीपक का नाट्य कोनी रहा। सही बात है भाई। क्योंकि कड़े मर लगी हुई कितनी गंदा उतन चलाओ। खा बता। सच्ची। कितनी? 10 वाली दे, 15 वाली। दे दे, चल। कतवा दे। या कुत्ते की बात, कुत्ते को जो डांट मारो। हाँ, क्या बात है, बुढ़िया, मार के। क्या होता है? चला, आज तो बात होगी। माचिस दे दे। पुराना है बुढ़िया। ये मन दिखे बूढ़े सेटिंग पाओ, बस जहाँ तक लोग ध्यान दे। मुझे मेरे घर ले चलो। चल। इतना बड़ा धोखा दिया इसने। ले ले अंकु। दादी, ए सैती, ए सैती। क्या हुआ? देख कौन दुख दे, ध्यान का पाम नहीं, नहीं। देख। तो जी मेरी माँ तो बतावा गोली। हाँ, दो तो आधी आधी हैं। हाँ, हाँ। कई, ये देख ली, इसमें कितनी है नहीं, सारी आधी आधी तो। सुना है तने? हाँ, हेलो। आधी आधी हैं, काट ले बाहर, काट ले, इन्हें धर दे। जो छोटी रह गई ना पत्ते हैं जितने भी हैं, सारी हम एक एक काट लेना। ये खाना खुना खा लिया है और मेरे पापा और उधर, मेरी माँ और उधर फोन करे, मेरी माँ की दवाई बताई, क्यूकर क्यूकर लेनी थी, रीना तब बताई है कि कुछ जोन सी कह ले आए थे, मेरी माँ का याद कोनी होंदी, दवाई बतानी पड़े है। और उरा रहने का प्लान बन गया है एकदम तम, सच्ची में मैं सोच के भी नहीं आई थी कि भी रहना पड़ेगा मौसी का। फिर मौसी ने बोली, यू दीपक ने बोला 10-11 बजे तक गेहूं आवांगे। फिर मौसी ने बोली, इतनी रात ने मैं जान को नहीं दूँ कवे। यू रास्ता इसा है, बोली, इस हालत में मैं तन्ने भी नहीं जान दूँ। फिर परां ते मेरी माँ और का फोन आ गया, ने बोली, ये बनाइए कवे, रात ने कवे इतनी बारी, सवेरे जावांगे बखते। और फिर मेरी मौसी पे मैंने मेरा सेट मंगाया, और ते लोअर टी शर्ट का मैं लिया कोन रही थी, उरा दुकान है गाम में, उरा ते ले आई। यू वाला कलर लोअर टी शर्ट दोनों इकट्ठे, क्योंकि मेरे पे सूट में सोया कोन जांदा, ना मेरे पे सूट में रह जांदा। और फिर नींद भी नहीं आंदी सही तरियां, इस करके मैं इन्हें में आदत हो रही है मेरी। तो जी सवेरे हो गई है और ये उठे हैं, 6 बज रहे हैं, क्योंकि हमने जल्दी जाना है। बस इब दीपक जा रहा है नीचे, नहावेगा, पता नहीं, नहीं नहावेगा। और रिंकू तो कद का बाट में बैठा है, चालो चालो, क्योंकि इसने ब्याह में जाना है, इसने कटिंग कटंग करवानी है, दाढ़ी दूढ़ी करवानी है जाके, इस करके इतनी तौल तार रहा है, नहीं तो ये तौल तार डाला कोन था यू। बाकी रात मैंने कह दिया था दीपक तै, मैं जो सवेरे जल्दी तो चलेगा, मैं फिर तो रह लूंगी वहाँ। न्यू लागे फिर घर में सारा काम रह जाए और सारा न्यू छोड़ के आ रहे थे। नवा हमारी सलाह थी कोई एक भी रहन जावा, हाँ, न्यू कपड़े लेकर आ रहे थे, फिर न्यू ठीक सा नहीं लगता। फिर इब वक्त चाल, मखा आज जाकर काम संभाल लेंगे सारा, फिर दोपहर ने बना कोनी कुछ भी। तो जी जाने की होगी तैयारी, ठीक है फिर, बाय बाय। आज तो मम्मी इसी हालत में जावा हाँ, फिर आवांगे कदे। तो जी हो गई हमारी जान की तैयारी, चला। इतनी चिल्ड कैसे हो रही भाई गड्डी? गड्डी इतनी चिल्ड कैसे हो रही आज? मिलन देवरानी जेठानी का। इतनी चिल्ड क्यों हो रही गाड़ी? ओ, इब थारी लोग लुगाइयां बाहर आने की। बाप आज जा लिए, इतना आइयो। पूरा? हाँ। कब जा लिए? आप बता दिया। ये उसकी चप्पल तार ले। दिमाग आ रहा है, कढ़ा लिए, मामा आया। मैंने देखा भी रुवार ने बाल कटाए का लिए इसका दिमाग। आज कटाया। निंदा हो। हाँ, सही कहे। ये दे दे रो, तेरा ही दिमाग, इसका भी लिया, और वो जिसका कुल्ला था, नहीं मिला पाकी। बात करा दे मुझसे। कटहल पंचवा दिए मेरी माँ की पाकी। ठीक है मौसी, फोन करते हैं। बाय बाय, टाटा। हम रायचंद गाँव में, मतलब शहर में, और ये भी ले आऊँ फल फ्रूट, दंदियाँ ले, आप ले ले, आप को नहीं रह रहे। आम भी लिए, आम लिए। खांदी चल रही है। हाँ। एक के पाछे देखो। दीपांशु सवेरे सवेरे कर लेके तो रवा अटैक है। उंगली टूटी काटी मेरी यार तो। आम भी लेके उल्टे आम लिए हैं। चला, मीठी नहीं लगी इतना आम भी। चल, मैंने तो उसके देख ली, शुक्र है। हाँ, करा जाया कर और नहीं। गाइस, पहुंच गए हैं घर पे। बाय। गाइस, सोचो गाइस कहना भूल गया तू, है? पहले ही गाइस, गाइस करे ज्यादा बात बात पे, इसका नाम गाइस काट दिया था, ये भूल गए दर्शक। ये भी न्योल काट रखे इसका नाम। तो जी, सुबह सुबह का सफर इतना एंडी होए नहीं, तो एंडी जमा एंडी ठंडा ठंडा है। हम तो जमा 7 बजे चले थे ना दीपक? 1 घंटा, 1.5 घंटा में। हम तो बखते चल दे, फिर यू ओड़ा इसने बाहर ला दे, हम तो 5-6 बजे चलने वाले हो रहे थे। रोटी ला के इसका बाप भी आती है भाई। छुट्टी थी। मैं उठ गई थी। इसका बाप भी आती है रोटी ला के। हाँ। बाद मारोगे। यू तो कड़ेन खान दा बेचारा। मारे हैं, तू ए खावा था, ठीक। मेरा क्या है? आप तो सुत्ती पड़ी खाट में, मत ला। मौसी ने पूछ ली था बात। मैं उठ रही थी उस टाइम। आन बदला। मगर चल ना, मैंने तो ठाया नहीं, दुखी आप है। तो जी, आ ली हाँ घरां, और मेरी माँ ने सारे कपड़े, सारा काम करे पाए बेचारी। आली हो रही बीच, तो ठंड में मरेगी फिर। ताता में ना ये बे। ना, और खावा है अब तो। ठंडा ठंडा है के, गर्मियां में के करा रोटा तंग हो गया, है नहीं? गर्मी में फिर उठ तो चालो, फिर वही दोपहर ना 1 बजे है जर मोटली। फिर मेरी मौसी आके कहा, मेरी मौसी ने चाय बना दी, गले पे जाए। और कपड़े लत्ते सारे धो रही मेरी मौसी, मेरी माँ तो मौसी को। अरे क्या होंदे पसर की बेड पे, क्या तो है नहीं यार की याद है। अरे सवेरे सवेरे आए हम सफर में। अच्छा, चलो। चाय चढ़ा ले। कड़की तू तेरे कड्डा मैं रोटी सब्जी बनाऊं। बना ले भी। रोटी नहीं, रोटी खा के कोनी आई। वा तो कहो थी, मेरे भाभी तो कहे जो, खाए जो। वक्त उठते पे दे, चाय पींदे। मैं तो 5 बजे खा लिया था यू। फिर मैं खाट पनु पड़ी और पंखा का इतनी होश है, न बोली, हाँ। मौसी ने ठाया, बोला, "प्रीति, उठ ले बेटी, चाय पी ले।" झूठा क्यों? इन्हें बाथरूम में ला दिया 1 घंटा में। बाथरूम में ला दिया। तो जी, आज का ब्लॉग में वैसे इतना ही, मिलांगे नेक्स्ट ब्लॉग में। और एक पागल मेरा पाछे खड़ी है, के होगी सुन लो। हाँ, बोल। मैं न्यू ये कहना चाहूँ कि आपां मिलेंगे नेक्स्ट व्लॉग में। बस इसमें तो एंडिंग ही नहीं होती। तो आज का व्लॉग में इतना ही था। मामा मौसी गए थे, मौसी ने छोड़ गए थे और गेहूं ले आए थे, क्योंकि मामी पे गेहूं कोनी बो रे थे, मेरी मौसी के ले आए। हैं? धोखा करे इसने मेरे गेल, ओड़े जाओ। धोखा को तो नहीं याद। मैं कदे नहीं जाऊंगी इसके गेल, कदे भी। चल, ठीक है जी, मिलेंगे अगले व्लॉग में। Bye bye.